देखिए भैया रोज की सेवा हमने के आज पूरा दिन से ही करत आ रहल बानी जाकर सीपुर में 11 बजे से 5 बजे तक रहनी जा भोजपुरी हिंदी भी चलत रहे। आज रोज के नाइट में भी सेवा करे के मौका मिलल तो चलिए हमने के आई कहल बढ़वे की जब जैसा तब तैसा करे के चाहे जुड़े भैया। हाँ बोले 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 ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गे क्षमा शिवे धात्री स्वाहा सदा भक्त का कहता भैया कि नमो नमो माई विंध्यवासिनी जय जय नमो नमो जगदम्बा अब भक्ति जनों के कार्य मैया ओहो करती नहीं माई से दुलरी मैया ले बेटा का कहला सरस्वती मैया मैया माई सरस्वती मैया परत बानी मैया अब हो सभदी सहैया दुखिया के ही बानी दुखिया के दीन बानी अनापुर पढ़नी पढ़ैया मैया चलिए भैया रोज के ये भी प्रोग्राम चाहे और बहुत भी प्रोग्राम भाई यूट्यूब पे संतोषलारे.com रूपा म्यूजिक के माध्यम से लोग सबके देखे की मिली। देखिए माई के दरबार में जाके चाहे बाबा के दरबार हो चाहे कोनो दरबार हो के जाके सुबह अभी लगावेला अपना मन के मुराद अपना दिल के जीवन की बात रहेला कहेला। ए भैया हाँ भैया तनी भाव में आके बढ़िया से कैसे कहल जाला। देखिए भाई के दरबार में जाके एगो कुमारी कन्या आरती लगाओ तरी विनती करो तरी कहली हा का कहलिया कि हे माई ए साल हमार शादी होते वाला बड़वे हम लोगों से ये अर्जी करत तनी कि ऐसे माई हमरा के जीवन साथी दी है कि हमार नैहर सासुर दोनों बनल रहो। का कहलिया का कहलिया हे बनले रहे माई हरवा मैया और भैया सुना था कि ना तो एक बार हमरा खातिर नहीं हमारा खातिर हमारी खातिर हाथ उठाई था बहुत ऊपर है जे जतने ऊपर उठाई आहे ने हमार माई बहन ये बाबा के आशीर्वाद है माई के आशीर्वाद है कि मनुष्य के तन मिलल बड़े फिर मिली कि ना मिली कोई नहीं के जाना। तो हमरा खातिर ना ये बाबा खातिर हमारे खातिर माई बहन रोज सबसे रिक्वेस्ट नहीं तनी हाथ उठाइए भैया रोल आए बजे कहे के बा अरे तब बनले रहे मैया बनले रहे
दरबार में जाके शांत वाले भैया की जय हो। जाके दरबार में वो बहिन कहने कि हे माई हमरो से ये हरि कर दनी हर कैसन बरवा अब दी हाथ ये मैया हे माई हमरो से ये हरि करेला अरे कैसन बरवा